बाबो म्हारो गाम गयो है और ना जाणे कद आवेगो। ऊके भरोसा बैठ्यो रह्यो तो भूखो ही रह जावेगो, भूखो ही रह जावेगो। अब सुनिए, आप लोग जो भोग लगा रहे हैं वो तो लगा रहे हैं, लेकिन आप लोग सुनना, कर्मा छोटी सी बच्ची, उसके बाबा कहीं बाहर गांव चले गए, लेकिन जाने से पहले उसे कहकर गए कि कर्मा, मैं एक दिन के लिए बाहर जा रहा हूं, लेकिन एक काम करना, सुबह जल्दी उठकर मंदिर को साफ कर कर, नहा धोकर ठाकुर के लिए भोग बनाना। पहले ठाकुर को खिलाना, उसके बाद खुद खाना। सुनना आप लोग, उसने इतनी सी बात सुनी, पहले ठाकुर को खिलाना है, फिर मुझे खाना है। अगले दिन सुबह सुबह उठी, ठंडे पानी से स्नान किया और बड़े प्रेम से खिचड़ी बनाई और ठाकुर के आगे समर्पण करी। 5 मिनट, 10 मिनट, 15 मिनट, 20 मिनट, ऐसे टाइम बीतता गया, लेकिन ठाकुर उस खिचड़ी को खाने नहीं आए। कर्मा ने भगवान से कहा कि रोज जो आपको भोग लगाते हैं वो आज इधर नहीं है, अगर उनका इंतजार कर रहे हो तो बेकार है। आज आपके लिए मैं हूं और आपकी सेवा में मैंने ये खिचड़ा बनाया है, इसको स्वीकार करें। उसने कहा ठाकुर से, बाबो म्हारो गाम गयो है और ना जाणे कद आवेगो, ऊके भरोसा बैठ्यो रह्यो तो भूखो ही रह जावेगो, भूखो ही रह जावेगो। इंतजार मत करना। और बात अगर खिचड़ी की है, आपको खिचड़ी पसंद नहीं है, तो आज आपके आगे हाथ जोड़ती हूं, आज इस खिचड़ी से काम चलाओ, कल आपके लिए छाछ वाली राबड़ी बनाकर लाऊंगी। अरे आज जिमाऊं तन्ने खीचड़ो, काल राबड़ी छाछ की, जीमो म्हारा श्याम धणी, जिमावे बेटी, जिमावे बेटी। आइए, दोनों हाथ उठाना, ताली बजाकर प्रभु को भोग लगा देना, दोनों हाथ उठा के। थोड़ा सा बायां खोल दे, थोड़ा सा बायां, हल्का सा कीबोर्ड कम। गाइए, गाइए। थाली भर कर ल्याई रे खीचड़ो, ऊपर घी की बाटकी। थाली भर कर ल्याई रे खीचड़ो, ऊपर घी की बाटकी। जीमो म्हारा श्याम धणी, जिमावे बेटी जाट की, जिमावे बेटी जाट की। थाली भर कर ल्याई रे खीचड़ो, ऊपर घी की बाटकी। जीमो म्हारा श्याम धणी, जिमावे बेटी जाट की, जिमावे बेटी जाट की। गाइए, जिमावे बेटी जाट की रा, कर्मा बेटी जाट की। जिमावे बेटी जाट की या, कर्मा बेटी जाट की। ओ जिमावे बेटी जाट की रा, कर्मा बेटी जाट की। जिमावे बेटी जाट की या, कर्मा बेटी जाट की। और जीमो म्हारा श्याम धणी, जिमावे बेटी जाट की। जीमो म्हारा श्याम धणी, जिमावे बेटी जाट की। जिमावे बेटी जाट की। दोनों हाथ उठा के, दोनों हाथ उठा के प्रेम से भाव से ताली। एक, दो, तीन, चार। बोलिए लखदातार की जय हो। ताली बजाओ। आज जिमाऊं तन्ने खीचड़ो, आज जिमाऊं तन्ने खीचड़ो, काल राबड़ी छाछ की। जीमो म्हारा श्याम धणी, जिमावे बेटी जाट की, जिमावे बेटी जाट की। थाली भर कर खीचड़ो, ऊपर घी की बाट की। जीमो म्हारा श्याम धणी, जिमावे बेटी जाट की, जिमावे बेटी जाट। अब ताली बजाइए। कर्मा ने कहा, खिचड़ी पसंद नहीं तो कल कुछ और बना लाऊंगी। फिर ये सोचा, शायद ठाकुर अकेले में खाता है। थोड़ा थोड़ा बजाते रहो बस, ताली बजाओ आप सभी। फिर सोचा कि शायद ठाकुर अकेले में खाता है, मंदिर को बंद किया, फिर खोला, फिर बंद किया, फिर खोला, ऐसा चलता रहा, लेकिन भगवान ने भोग नहीं खाया। अब सुनिए, बार बार मंदिर ने जुड़ती, बार बार पट खोलती। बार बार मंदिर ने जुड़ती, बार बार पट खोलती। बार बार मंदिर ने जुड़ती, बार बार पट खोलती। बार बार मंदिर ने जुड़ती, बार बार पट खोलती। अब गुस्सा भी आ गया। अरे कइयां कोनी जीमे ने मोहन, करड़ी करड़ी बोलती। कइयां कोनी जीमे ने मोहन, करड़ी करड़ी बोलती। कि तुझे दया नहीं आती? मैं छोटी सी बालिका सुबह से उठी हूँ, तेरे आगे बैठी हूँ, तुझे बिल्कुल दया नहीं आती। और जब तक तू नहीं खाएगा, जब तक मैं भी नहीं खाऊंगी। इसीलिए तू जीमे तो जद मैं जीमूं। हे प्रभु, तू जीमे तो जद मैं जीमूं, मानूं ना कोई लास की। जीमो म्हारा श्याम धणी, जिमावे बेटी जाट की, जिमावे कर्मा जाट की। थाली भर कर लाई रे खीचड़ो, ऊपर घी की बाट की। जीमो म्हारा श्याम धणी, जिमावे बेटी जाट की, जिमावे कर्मा जाट। एक बार हाथ उठाओ, दोनों हाथ उठा के कहना, म्हारा कानूड़ा गिरधारी, खीचड़ खा ले रे बनवारी। म्हारा कानूड़ा गिरधारी, खीचड़ खा ले रे बनवारी। वो कर्मा विनती कर कर हारी, बेटी जाटां री। जो जानबूझ के मेरे कुर्ते पे इत्तर गेरता है, नंबर मेरा भी आता है। ताली बजाओ प्रेम से। म्हारा कानूड़ा गिरधारी, खीचड़ खा ले रे बनवारी। म्हारा कानूड़ा गिरधारी, खीचड़ खा ले रे बनवारी। वो कर्मा विनती कर कर हारी, बेटी जाटां री, ओ बेटी जाटां री, ओ बेटी जाटां री, ओ बेटी जाटां री। म्हारा कानूड़ा गिरधारी, खीचड़ खा ले रे बनवारी। म्हारा कानूड़ा गिरधारी, खीचड़ खा ले रे बनवारी। कर्मा विनती कर कर हारी, बेटी जाटां री, ओ बेटी जाटां री, ओ बेटी जाटां री, ओ बेटी क्योंकि ये तो प्रेम की बात है ऊधो, ये तो प्रेम की बात है ऊधो, बंदगी तेरे बस की नहीं है। ये तो प्रेम की बात है ऊधो, बंदगी तेरे बस की नहीं है। ताली बजाइए आप सभी। प्रभु ने भोग नहीं खाया। अब देखिए, उसको याद आया कि बाबा जब भी भोग लगाते थे, एक पर्दा लगाते थे, और आज मैं पर्दा लाना भूल गई। थोड़ी सी ढोलक की वॉल्यूम बढ़ा लो, ताली बजाओ आप सभी। आज मैं पर्दा लाना भूल गई। बड़ा दिमाग लगाया कि अब घर जाऊंगी, आऊंगी, बहुत लेट हो जाएगा। आपने देखा होगा राजस्थान में आज भी और पहले भी ये बड़े बड़े घाघरे होते हैं। कर्मा ने बड़े प्रेम से, मैंने कहा ये तो प्रेम की बात है ऊधो, प्रेम में कोई नहीं देखता कि सामने कौन है, प्रेम में बस ये याद रहता है कि सामने वाला मेरा अपना है। उसने अपने घाघरे की ओट ऐसे करी और बड़े प्रेम से कहा, अरे पर्दो भूल गई सांवरिया, पर्दो फेर लगायो जी। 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 धाबलिया री ओड़ बैठ मेरो श्याम खीचड़ो खायो जी। धाबलिया री ओड़ बैठ मेरो श्याम आयो जी। ऊपर से भगवान ने देखा कि बहुत देर हो गई, अगर आज इस खिचड़े को खाने नहीं गया तो ये जो छोटी सी बच्ची आज मेरे आगे थाल लेकर बैठी है, जिंदगी में कभी मेरे पास नहीं आएगी। और अगर आज इसका विश्वास टूट गया तो जीवन भर इसके विश्वास को कोई बना नहीं पाएगा। इसलिए भगवान आने पर मजबूर हो गए, क्योंकि भगत के वश में है भगवान। भगत के वश में है भगवान। वो भगत के वश में है भगवान। भगत के वश में है भगवान। क्योंकि भक्त बिना ये कुछ भी नहीं है। बिना ये कुछ भी नहीं है। भक्त बिना ये कुछ भी नहीं है। बिना ये कुछ भी नहीं है। अरे भगत है इसकी जान, भगत के वश में है भगवान, भगत के वश में है। गाइए, भगत के वश में है भगवान, भगत के वश में है भगवान। हो, परदो भूल गई सांवरिया, परदो फेर लगायो जी। परदो भूल गई सांवरिया, परदो फेर लगायो जी। धाबलिया री ओड़ बैठ मेरो श्याम खीचड़ो खायो जी। धाबलिया री ओड़ बैठ मेरो श्याम खीचड़ो खायो। ताली बजाकर आपको गाना है, ताली बजाइए प्रेम से। अब आप कहिए, अरे भोळा भाळा भगतां सूं, ठाकुर, भोळा भाळा भगतां सूं सांवरिया कइयां आट की। भोळा भाळा भगतां सूं सांवरिया। गाइए, गाइए, साथ साथ गाइए आप सभी। अरे भोळा भाळा भगतां सूं सांवरिया कइयां आट की। भोळा भाळा भगतां सूं सांवरिया कइयां आट की। हाथ उठा लीजिए एक बार। अरे जीमो म्हारा श्याम धणी, जीमावे बेटी जाट की। जीमो म्हारा श्याम धणी, जीमावे बेटी जाट की। जीमावे बेटी जाट की रा, कर्मा बेटी जाट की। जीमावे बेटी जाट की या, कर्मा बेटी जाट की। और जीमो म्हारा श्याम धणी, जीमावे बेटी जाट की। जीमो म्हारा श्याम धणी, जीमावे बेटी जाट की। अब लिखने वाले ने क्या लिखा? भक्ति हो तो कर्मा जैसी। लोग कहते हैं ना कि भगवान नहीं आते, उनके लिए है। अरे भक्ति हो तो कर्मा जैसी सांवरियो घर आवेगो। भक्ति हो तो कर्मा जैसी सांवरियो घर आवेगो। भक्ति हो कर्मा जैसी, मीरा जैसी, नरसी जैसी, धन्ना जाट जैसी, जिसने शालिग्राम में से भगवान बाहर निकाल दिए। ताली बजाइए आप सब। भक्ति इसको कहते हैं, जब तक भगवान बाहर नहीं आए वहीं बैठा रहा, और जैसे ही भगवान ने हाथ बाहर निकाले, हाथ पकड़ लिया धन्ना जाट ने कि अब नहीं जाने दूंगा, अब जिस काम के लिए तुझे लेकर आया हूं वो सारा काम करा कर छोड़ूंगा। इसीलिए अरे भक्ति हो तो कर्मा जैसी सांवरियो घर आवेगो। भक्ति हो तो कर्मा जैसी सांवरियो घर आवेलो। सोहन लाल लोहकार प्रभु का हर्ष हर्ष गुण गावेगो। सोहन लाल लोहार प्रभु का हर्ष हर्ष गुण गावेलो। और सांचो प्रेम प्रभु में हो तो, सांचो प्रेम प्रभु में हो तो मूरत बोले श्याम की। सांचो प्रेम प्रभु में हो तो मूरत बोले श्याम की। अब चाहता हूं एक बार आप सभी गा दीजिए, जीमो म्हारा श्याम धणी, जीमावे बेटी जाट की। जो नहीं गा रहा, कोई देखे या ना देखे बाबा, याद रखना, ताली बजाओ। अरे जीमो म्हारा श्याम धणी, जीमावे बेटी जाट की। हाथ उठा के, जीमावे बेटी जाट की रा, कर्मा बेटी जाट की। बेटी जाट की या, कर्मा बेटी जाट की। अरे जीमो म्हारा श्याम धणी, जीमावे बेटी जाट की। जीमो म्हारा श्याम धणी, जीमावे बेटी जाट की। अरे जीमो म्हारा श्याम धणी, जीमावे बेटी जाट की, जीमावे कर्मा जाट की।